बड़ा कलाकार के जेकर आगमन होला तो बार बार ना कहले, एक बार कह देव लोग जान जाई तो से दोसर कलाकार के भी मनोबल खराब होला। ये बात पर ध्यान दो। ना खुशी कम बड़ी ना डिम्पल जी कम बड़ी ना केहू कम बा। एक बार कह दो ओकरा बाद कलाकार के एंट्री करइबो तो श्रोता हमनी में भुलाई रही ना तो हमरो उतना औकात नहीं खे जितना भोजपुरी के हमार बड़े भाई आई बड़े तो लोग उनका के तो देखबे करेला कबो कबो मिलेले हम हरदम मिलेले खुशी कबो मिल जाई है। तो सब कलाकार खातिर जोरदार ताली रुआ से बजाइए। हेलो हेलो मनोबल तुरे वाला काम मत करो। चलो सर भैया सबसे पहले हम अपन विकास भैया के पैर छू के प्रणाम कर चाहते हैं। भैया के माध्यम से इतना सारा कलाकार भैया के घरे उपस्थित बनी और अपन बड़ भैया गोलू राजा भैया जो कि हमारे भोजपुरी इंडस्ट्री के मंच के राजा हैं, भैया के पैर छू के प्रणाम बा और हमेशा आशीर्वाद रहला हम सभी कलाकारन पर रानी जी। और कहीं ना कहीं हमने के देख के बहुत कुछ सीखे के मिलेला। हमारे बीच बहुत ही अच्छे राइटर हमारे पवन बाबा, बहुत ही क्यूट सी एक्ट्रेस हमारे डिम्पल थी, तमाम कलाकार हमारे बड़ भैया के सारे भी आवत नहीं तो सब कोई के दिल से प्रोग्राम पर पैर चुके जितना भी कलाकार राहुल पांडे भैया बानी सब कोई बा बहुत बहुत धन्यवाद आप सबको। नया नया शादी भइल बा। हां जी मेहरारू सेज पर बैठल बड़ी। हां हां पहला आगमन बा का चाहत करू बताओ। रंगीन रंगीन तनी देखिए पहले तो बोलो बोलो रउआ के हम सादर प्रणाम कइल चाहे। हमरा बुझाता कि 2 साल के अंदर हमार कौनो ऐसा स्टेज ना होई, कौनो ऐसा परफॉर्मेंस ना होई, चाहे महावीरी अखड़ा, चाहे स्टेज शो, चाहे कौनो चीज के, लेकिन राउर गाना हमरा खातिर सबसे लकी गाना बा। हाँ कि ना रउआ लोग पसंद करेनी? कौन गाना बाबू? आज राजा जी के कोरवे में देखी आजे भर राजा जी के कोरवा हमरा लागेला कि सबसे बड़ा हमरा लकी सॉन्ग बा। आ गाना भी गड़ गए। बताओ अपना सखी से। बोलो। बहुत बहुत धन्यवाद। का चाहत करू बताओ। ए हमर सखी बोला जनतरु हमर नया नया बियाह भइल बा के करा से आदमी से न होई। हम कहां कहले भैंसा से त तहरो एगो बकरी से करा देता नी, तहरो जिंदगी अच्छा से चली। बकरी से ना पाठी से कहला। हम अपना डिम्पल सखी के भी बुलावल चाहो। शायद भोजपुरी जगत में हमारा अनुभव होला, बाकी रौरा दिल में का बाए हवे कि रौरा का जाने कहे हंसत नहीं की बोलत नहीं की ये बती अपना डिम्पल सखी से कहो। हां जी ए सखी ए सखी हंसत का बोला।